राम राम सा। पहला सतयुग री बात है, जको मरतु लोक रे मायने एक कुम्हार रो घर हो ने एक राजा रो घर हो। जको कुम्हार ने कोई दोष लागोड़ो हो चौथ माता रो, बे बर्तन कदी पाकता कोनी। तो दूजे गांव में लाई लाई गांव रे मायने वो बर्तन देवतो। अब राजा हो जिका रे बेटी रो ब्याव मांड्यो, अब इता बर्तन तो कोई दिरीजे कोनी, लाई लाई कठूं देवे। जण वो लेन पूछ्यो अठे कोई ब्राह्मण लोगां ने, ब्राह्मण लोगां ने पूछ्यो, जण बे कोई बतायो, कियो भाई के कोई चौथ रो व्रत करती रेवे, एन ब्राह्मणी रेवे, ए बीरे बेटो रेवे 5 साल रो, ए बीरे नाव रेवे गणेश, ए बा शाम रे पूजा करती रेवे, जिकने आवां मायने देवे लायर, तो थारो न्यावड़ो पाके। अब गांवा गांवा फिरियो, एड़ो तुकी तो कठे लादी कोनी। नहीं तो कोई ब्राह्मणी व्रत करे चौथ रो, नहीं कोई गणेश नाव रो बेटो लादियो, ने कोई 5 बरो एनो बेटो ही बतो नहीं एनो। एड़ी तुकी कठे ही नहीं लादी। फिर कह्यो हेगो, अब राजा मने तो फांसी दे दे, इरे बर्तन बेटी रे ब्याव रा नहीं पाक्या तो। अब एड़ी सत्ता जोग री जको खुद रा गांव रे मायने ही जे ब्राह्मणी व्रत करे चौथ रो, बा शाम रे पूजा करे, एन 5 बरो बेटो, ए गणेश नाव, ए बा गणेश जी री मूर्ति हाथ में लिया खेले। अठे कोई टाबर छोरा ने पूछ्यो गांव रा ने, कि अठे थाने कोई ब्राह्मण रो बेटो है, गणेश नाव है काई रे, थाने भेळो कोई रमे काई, ए मूर्ति गणेश जी राखे काई हाथ में, बीरी माँ कोई व्रत करती रेवे काई? के टाबर बे बोल्या टोले टोले, कियो हाँ, मारे हाथे है के मारो दोस्त है, गणेश बीरो नाव है। इतो ही जब 4-5 बरस को हर चौथ रो व्रत करे, ओरी माँ जो माने चूरमा रो प्रसाद देवे वो लाई लाई। ए मूर्ति वो हरदम गणेश जी रे हाथ में राखे खेले जणा। कियो है भाई, मने बताईजो। के वा कुम्हार फिरियो अठे अठे, के वो टाबर छोरा बताई दे, इरो नाव है गणेशियो। ओ है के ब्राह्मण रो बेटो। वाह भाई, वो तो मौको देख, ए टाबरां टोले हावटी, जेका में ठा ई कोनी पाड़ी, बीचों ले गो घरे। ले जार आवां रे बीचे दे दियो, वो तो रमे, चिंता ही कोनी करे भाई, मने ही ले जावो हो। बस ले जार पाण बर्तन रे बीचे, आवां रे बीचे बिन दे दियो। आवो केवे न्यावड़ा ने, न्यावड़ा रे बीचे बिन छुण दियो, ए न्यावड़ो जगाई दियो। एर अब मन रे मायने विचार करियो कि अब आज न्यावड़ो पाक जाए। चौथ माता मन में विचार करियो रे, आज आपां इरी रक्षा नहीं करां, दो जलम इरी माँ अपना व्रत करे, आज रक्षा नहीं करां, जणे इरी टाळी कुण करे? वाह भाई, चार-पांच बर्तन राख दिया कोरा, ए दोबड़ी उगाई दी मायने हरी हरी। जणे गणेश जी ने दोबड़ी प्यारी लागे, दोबड़ी चढ़े पूजा रे मायने, हरी हरी दोबड़ी उगाई दी, ए खिलौना दे दिया गणेश जी रा मोकळा ही मायने, ए बर्तना वो तो कने कने रमे, ए पाणी भरियो गोडा गोडा हाणी, ए वो तो चिंता में ही कोनी। न्यावड़ो एड़ो गजब पाक्यो जको सोना रूपा रा बर्तन है गा, मायने हीरा पन्ना जड़ीज गा। ए भभूति ही जका री केसर हैगी पीली पीली। दिन उग्यो, एर के कुम्हार कुम्हारी उठ्या। उठ्या आगे देखे तो केसर माथे पीली पीली, बर्तन ने उगाड़न लागा, के आगे सोना रूपा रा बर्तन। राजा रे उठे बुलावो मेल्या के साहब रे बर्तन पागा जको लियो। लियो और अब माँ हेंग रात कळा जड़ा करे ने गांव रे मायने हगळे फिरे ने गणेश जी महाराज ने केवे के मारे बेटा रो की रेगो गणेश रो, तो मैं थारा व्रत हगळा ऊठ कर दूंला, नगरी में हेलो पड़ाऊंला, कोई गणेश जी ने नहीं मनावे। वाह भाई, यूं करता करता अठीने तो न्यावड़ो उगाड़ियो, एर अठीने वा माँ गई कुम्हार रे घर दकिने। राजा बर्तन ने ले जावण आया, सोना रूपा रा बर्तन। पूछ्यो के भाई ए, के बाबजी, अब होई गुना माफ है, ए मैं तो आवां रे मायने ब्राह्मण बेटा ने दियो, जका में सोना रूपा रा बर्तन विया। जिते तो माँ गिवी, एर आगे उठना पाणी भरियो अन बर्तन आगे लिया, आगे बेटो तो मायने रमे, के माँ झटके जायर खोळा में उठाए खोळा में लियो। राजा कियो, ब्राह्मणी, एड़ो काई जादू टोटका करी, जो आग रे मायने थारो बेटो जळियो कोनी, पाणी भरीज गो बर्तना में, एर छोबी रे मायने रमे, एर खिलौना वेगा सोना रूपा रा, बर्तन वेगा सोना रूपा रा, एड़ा काई करामात जादू टोटका थारे कने? कियो हुकम। ब्राह्मणी केवे साहब, मैं दो जलम ही गणेश जी री पूजा करूं, दो जलम ही चौथ रा व्रत करूं। ए गजानंद जी महाराज जी मने टूटिया है, ए खिलौना लिया वो तो घूमे, इन वास्ते मारे तो गजानंद जी री मेहरबानी है। जणे राजा पग पकड़िया, हाथ जोड़िया, कुम्हार पग पकड़िया, हाथ जोड़िया के बाबूजी, मारे तो कहने बुरी बुद्धि होगी, जण मैं इन नाव में दे दियो। एरे छोत माथे आडा हाथ दिया, जण एरो बच्चो जीवतो रियो। नगरी में हेलो पड़ायो राजा के भाई सभी बेटा री माँ, भाई री बहन, पुरसी री नार, एर गजानंद जी महाराज री सेवा पूजा, छोटा मोटा सब नगरी में गजानंद जी री सेवा पूजा करे, ए छोत रा व्रत करे। उण दिन नगरी रे मायने अमर नाव रियो। इति श्री भादवा री छोत माता की जय हो, भगवान की जय हो। आशाबाड़ी, आशाबाड़ी जिम बैठी कन्या कंवारी, बिनई जी, विश्राम जी, पाणी पंथ, राय दामोदर, आठू बार, 15 तिथि, 12 महीना, सती जती, सबरी बाड़ी पूजा, अन धन लक्ष्मी है। उठो बायां उठो, देव विनय टूटो। जाडी रोटी गुड़ी डली, विनय जी पर मन की रली, तप्या तप्या रो फल वीजो, माने कहाणी कथा करा जकार धर्म पुण्य रो फल वीजो, भगवान बाप जियो, आप जो। राम राम सा।